खरसिया विधानसभा क्षेत्र में चुनावी सरगर्मी के गतिविधि हर घलो गरमाय लागे हे। जे कड़ी में खरसिया विधानसभा क्षेत्र के गांव-गांव में हमर राज पार्टी के प्रत्याशी उम्मीदवार भवानी सिंह सिदार हर गांव में सघन जनसंपर्क अभियान ला तेज कर डारे हे। जे कड़ी में किरोड़ी मल नगर के आसपास के क्षेत्र के गांव में भवानी सिंह सिदार एवं कार्यकर्ता मन के हुजूम ला घलो देखा जावत हे, जहां भवानी सिंह सिदार के साथ में महिला कार्यकर्ता मन जन-जन से और घर-घर जाकर के बाल्टी छाप में प्रचंड बहुमत के साथ में विजयी देवाय के गोठ ल घलो करत हें, जहां जन-जनता के आदिवासी समाज बर हमर राज पार्टी के प्रत्याशी भवानी सिंह सिदार ला जन आशीर्वाद घलो भरपूर मिलत हे, जहां किरोड़ी नगर के आसपास के गंवई में आदिवासी समाज के एकजुटता हर घलो देखा गिस हे, जहां हमर राज पार्टी के प्रत्याशी भवानी सिंह सिदार हर गांव गली मन में जा करके बाल्टी छाप में भारी बहुमत के साथ म विजयी बनाए बर और खरसिया के विधायक बनाए बर घलो जन जनता ला आग्रह करत हवय। सभा क्षेत्र में आए हैं तो यहाँ के अभी जनता से भेंट मुलाकात करत है और खरसिया विधानसभा में घूमत है, तो कैसे लागत है, ओकर बारे में बतावा। बहुत अच्छा लागत है हमन ला कुकरी तरह आके। हाँ, तो जो अभी हमर राज पार्टी के हर के सघन जनसंपर्क करत है, तो ये भ्रमण में कैसे आशीर्वाद मिलत है, आप मन ल बताओ तो। बहुत बढ़िया आशीर्वाद मिलत है। कैसे आशीर्वाद मिलत है? कि हमन हमर राज पार्टी ला जिताबो कहा। ये जो कहा थे, माने छत्तीसगढ़ के ठीक नया पार्टी बने है हमार, हरिजन, आदिवासी, पिछड़ा वर्ग की, सबके गठबंधन होके, सबके सहमति ले एक पार्टी बने हैं। तो ये में जो कहा थे, माने 65 के 60 सीट में माने लड़त हे, जेकर जेकर बहुमत हे, तिहाँ तिहाँ वही ला के कहत हे, माने मन ला उम्मीदवार मन ला खड़ा करिन हे। और आज कहत हे हमर का सिदार, भवानी सिदार, ये जो खरसिया विधानसभा में ला माने चुने गिस हे, हैं? और एला कहत हे भारी मत से एला हमन जो जिताए के भरपूर कोशिश करबो। और कहत हे, हैं? हर काम है, माने हारबो तब ले बूता होही, जीतबो तब ले बूता होही। खरसिया विधानसभा ले हमर राज के प्रत्याशी है, तो अभी ग्रामीण जन में, विधानसभा क्षेत्र में आप मन का माने जन आशीर्वाद प्राप्त होवत हे, बताओ एक बार। मेरा नाम भवानी सिंह सिदार है। मैं ग्राम बासनपाली, पोस्ट ऑफिस पुटकापुरी, खरसिया विधानसभा के हमर राज पार्टी के प्रत्याशी हूँ। हमर राज पार्टी के बाल्टी छाप है। आज जो ये गांव कोकड़ी तरह मोर आगमन होइस हे, यहाँ देखत हन तो यहाँ के जनता मन ला लगत हे पहली बार देश के आजाद होए में कि हमर परिवार के कोई मनसे आइस हे। और मोला पहली बार जीवन में लगत हे कि खोखड़ी तरह के सब हमर पिता मन, हमर माता मन, हमर भाई मन, हमर बाल बच्चा मन बिल्कुल अपन जैसे लगत हे, अपनत्व के भावना हे। ये मन जो जतका स्नेह, हमला आशीर्वाद, हमर संग देथे, हम ये मन ला कोटि कोटि धन्यवाद देत हन। हाँ, हाँ। और हम जीवन भर ई मन के लिए ही काम करबो। ये हमर दृढ़ संकल्प हे। जिंदाबाद, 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 जिंदाबाद। हाँ, तो आगामी में जो विधानसभा चुनाव के मद्देनजर में हमन अब ध्यान आकर्षण करत हन, तो अभी एक माहौल बने हे, तो वो स्थिति में अभी ये कांग्रेस के गढ़ के किला हे, तो आप मन कैसे यहाँ भेद लगा सकत हो, ओकर बारे में बताओ तो। कांग्रेस पार्टियों को, बीजेपी पार्टियों को 72 साल तक ये लोग देखे हैं। आदिवासियों को जो है केवल झूठ बोलकर, दिखावा करके उनके जमीन को, उनके कल कारखाना को लगाने में अपने इनके जमीनों का इस्तेमाल किए। और आज इनके लिए मूलभूत पानी, बिजली, सड़क, शिक्षा, स्वास्थ्य, इस गांव में एक भी अस्पताल नहीं है, इस गांव में एक इंग्लिश मीडियम स्कूल नहीं है। हमारे बच्चे इतने होनहार हैं, हमारी बेटियां पढ़ लिख कर बेरोजगार हैं, इन सबको हम रोजगार देंगे। और ये अब में समझ आ गया है, ये जागरूक हो गए हैं, ये संगठित हो गए हैं। ये अब किसी कांग्रेस को, किसी बीजेपी को कल तो, इस वर्ष तो क्या, जीवन भर कभी वोट नहीं देंगे। जिंदाबाद, जिंदाबाद।